नहीं जाना तिरकुल ला रे? बहुत नहीं जाना। अरे दादा रे, बात दे दिखत रे, चित्रगुप्ता। आहा, क्या तबाही नजारा के साथ में मन अड्डा के आनंद लेवत हे। संगवारी हो, नदिया के तीर में खड़े हन, है ना, यहाँ पे पूरा झन सकला गे ने दे। और अपन मन आ हन संगवारी हो, वॉक कर रहे हन। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, यहाँ पे हमन जो है घूमे बर आए रहेन, काफी ज्यादा जो है पानी के सैलाब अचानक आए के चक्कर में हम दोनों जो है, दोनों भाई यहाँ पे फंस चुके हैं। और संगवारी हो, आप मन के सपोर्ट चाहिए बस। संगवारी। तो संगवारी हो, फाइनली पहुंच गए आमचो बस्तर चित्रकूट जलप्रपात, छत्तीसगढ़ के बहुत खूबसूरत जगह है संगवारी हो, सबसे खूबसूरत बोल सकते हो आप मन, है ना? और, हैं? करी मोबाइल है। बुरा लगता है भाई, आप लोग। अरे ताड़ी में नियत भारी। तिरकुल नहीं जाना से, नहीं जाना तिरकुल रे। बहुत नहीं जाना। करमा गाबो सुआ अउ ददरिया, रीलो गाबो करमा गाबो सुआ अउ ददरिया। तक धिन्ना मांदर बाजे सुन ले वो संवरिया। तक अरे दादा रे, बात दे दिखत रे चित्रकूट। जय भोलेनाथ महाराज। बस्तर के खूबसूरत वादी में पहुंच गए हैं ना अपन मन हा। और यहाँ पे देख सकते हो, वहाँ पे लिखे है ना I love Bastar, तो वहाँ पे भी फोटो खिंचाबो अपन मन हा। और साथे साथ रहन देख सकते हो एक से खाए के, हमर मोटे भाई दौड़त आगू आगू। यहाँ पे आप मन खूबसूरत वादी दिखाबो, तब तक अभी नहीं दिखा। संगवारी हो, चलो फाइनली अपन मन फोटो खिंचाए बर रेडी हो जाओ संगवारी हो। यहाँ के खूबसूरत से वादी। कनिहा म करे धन खोपा म कलगी, हाय, कनिहा म करे धन खोपा म कलगी। संझा होवत हे रानी आबे जल्दी रे हाय, आबे जल्दी रे हाय, आबे जल्दी। संझा होवत हे रानी आबे जल्दी रे हाय, आबे जल्दी रे हाय, आबे जल्दी। ले ले, बोल, बोल ना, बोल दे। संगवारी हो, नीचे चलथन, नीचे जाए के रद्दा कहात हे, है ना? तो ये डहान बने मोबिन भाई के फोटो शूट चलत हे, लेकिन फोटो खींचइया कोई नहीं है, सब अगवा गे, अकेला बैठे हे, हैं? बेइज्जती हो गए तो का? पल में मैं यहाँ सहीच के ये होही कहात रहों, ये ला, है ना? वो वाला चना ले बे गोविंद, ये वाला ले, ये वाला ले। वो वाला रे, वो वाला। एक ठन ला, ओला ले, हाँ, वही ला ले। बटरा एक नंबर लगथे का? ये काबर लड़बड़ात हस रे? आहा, क्या तबाही नजारा के साथ में मन अड्डा के आनंद लेवत हे। करमा गाबो सुआ अउ ददरिया, रीलो गाबो करमा गाबो सुआ अउ ददरिया। तक धिन्ना मांदर बाजे सुन ले वो संवरिया, तक धिन्ना मांदर बाजे सुन ले वो संवरिया। फ्लाइंग बीस्ट है नहीं रे, एदे डहान ले उतरे रहिस एदे। रेरी लो, रेरी लो, रेरी लो रे। बे टू टू मत दिखा, चुपचाप रेंग ना रे। मैं साले का वीडियो बनात हो तुमन ह? सिनेमेटिक वीडियो के धनिया बोत हो तुमन ह। फाइनली नीचे पहुंचने वाला हन संगवारी हो। यहाँ पे देख सकते हो मस्त एक नंबर बनाए हे एला जाए आए बर। पूरा सीढ़िया यहाँ दे, एकदम तबाही नज़ारा लगथे यहाँ से। तो अभी नीचे जाबो, तेकर बाद ए डहान मस्त व्यू दिखाबो आप मन ला। फिलहाल नीचे चलथन, अभी उतर ले लेन, बहुत बात करथों मैं ह। तो संगवारी हो, फाइनली सीढ़िया ले उतर गए हन। ये सीढ़िया हरे जाए के ऊपर, और यहाँ पे देख सकते हो पूरा पथरा वथरा माड़े हे, मस्त रेती हे और एक नंबर लगत यहाँ पे है ना, काबर खाली पैर आए हों मैं ह, तो रेती मस्त चुमुक चुमुक लगत। ऊपर के नज़ारा देख सकते हो संगवारी हो, इतना खूबसूरत लगत ना, हमन आँखी इतना आनंद ले लेथन ना कि मोबाइल में कैप्चर नहीं कर पान ओला ढंग से। मन कहाँ खुश रहे रे? तो एड़ा हम मस्त पथरा वथरा के बीच से जात हन संगवारी हो, नदिया करार में। यहाँ पे दाऊ मन पहुँच गए यहाँ दे। ते कहाँ जात रे? ओम भैया। इंदिरावती हा पखारे तोरे पैया। नदिया के तीर में खड़े हन, है ना, यहाँ पे पूरा झन सकला गे ने दे। और अपन मन आ हन संगवारी, वॉक कर रहे हन, कल ऐसे होते हुए, होते हुए, होते हुए, ऐसे, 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 इस प्रकार से, यहाँ से, इधर से, ऐसे, इस प्रकार से पहुँच गए ना यहाँ पे। चना के आनंद लेथे नदिया के तीर में लोगन मन। महूँ पानी के आनंद ले लेथों। इंद्रावती ह पखारे तोर पैया कथे, तो हम भी मन ह पैया पखार लेथन एक आध कन। मोर लेना भाई, हाँ। पानी के मस्त बीचों बीच जाथन। आहा दे। देख रे। हैं? हाँ, फीलिंग आत हे वाकई में। जय गंगे मैया, जय इंद्रावती मैया। ए दादा गिर गे, फसल के गिर गे नदिया में। तोला देख के गोंदा फूल। हाँ, देख ना, तामेश्वर भाई कहाँ चढ़े यहाँ बरेंडा में। और इतना खूबसूरत नज़ारा आत हे मोबाइल से भी। इतना खूबसूरत है ना संगवारी, ओकर से डबल आवत हे। तो पेड़ में चढ़थन और फोटो खिंचाथन संगवारी हो। झरना के तबाही नज़ारा यहाँ दे, इतना फॉग उड़त हे ना। छत्तीसगढ़ संगवारी हो, संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, यहाँ पे हमन जो है घूमे बर आए रहेन, काफी ज्यादा जो है पानी के सैलाब अचानक आए के चक्कर में हम दोनों जो है, दोनों भाई यहाँ पे फंस चुके हैं। और संगवारी हो, आप मन के सपोर्ट चाहिए, बस वायरल करो कि छत्तीसगढ़ जो है मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल के पास चल जाए और जल्दी से जल्दी जो है अपन हेलीकॉप्टर भेजवाए के कोशिश करे, ताकि धर्मेंद्र भाई और मैं है यहाँ से निकल सकूँ। जय जोहार, आमचो हमारे सबो दोस्त मन ह चल दे हे, मिही पिछुआ हूँ है ना, तो जल्दी से महू निकलथों अपन। भागत जाबो। वेट करत रुकेगा। तिलो गाबो, कर्म गाबो, सुआ अउ ददरिया, तक दिन ना मांदर बाजी, सुन ले वो संवरिया, तक दिन ना मांदर बाजी। और चलो संगवारी हो, लास्ट अपन मंदिर के दर्शन करथन, फिर आगे बढ़ जाए भोलेनाथ। भोले बाबा नांदिया। जय शिव। बड़े बात थे। चलो संगवारी हो, फाइनली चित्रकूट घूम के आ गए। जितना अपन मन ह सामने से देखबे ना, तितना खूबसूरत मोबाइल में नहीं लगे भाई, माँ कसम। वीडियो देखेन, लेकिन तबाही नज़ारा रहिस, मजा आगे, दिल खुश होगे, गार्डन गार्डन होगे। आप मन भी बताओ, आप मन ला कइसे लगिस ते, है ना। चलो आगे के सफर कहाँ जाबो अभी? दंतेवाड़ा। तो दंतेश्वरी माता के दर्शन करबो और आप मन ला भी कराबो। तो नेक्स्ट वीडियो में आप मन देखू, अभी के लिए बस इतना ही। है ना, नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन। तो कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताहू आप मन ह। चैनल में नया हो सब्सक्राइब कर दुहू। मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।